ना मामा दोनों को झाड़ू लगा बहू। हाँ मम्मी। तनी आई तनी। हाँ कनी रुकी। जल्दी आओ। ई बहू तू हमार कितना ख्याल रखी लो। तारा जैसन बहू पाके तो हम धन हो गइल बानी। ऐसन लक्ष्मी जैसन बहू हम कोनो अच्छा कर्म कइले होखन तबे भगवान देहले बाड़न। राउर सेवा कइल हमार धर्म बा। माई के रूप में रउआ इतना सा सास मिल गइल बानी कि हमरा कुछ भी बात के गम नहीं है। अरे बहू ई तू का कहत बाड़ी? अच्छा सुना बाबू कहाँ गइल बा हो? अरे हमरा मालूम नहीं है मम्मी जी। अच्छा ठीक बा कहीं गइल होई त आई तनी कुछ खाए के देखा ना रह दो। ठीक है रउआ बैठी हम लेके आ। हाँ जा जा। माई ए बाबू तू लोग दोनों जना एक से बेरे से कहाँ गइल रहला हो गलो हो? एक गरे से मुरवा पर मोरवा पर त खानवा वनवा खा के तारे लोग के ना जाए के चाहिए। आई बेहुदा सुगरई कहता चलो भैया चलो भैया चलो भैया अब हम का करी। चलो भैया चलो हैं? भैया। काम कौन रहला जरूरी आ हई तू लोग एके में के करिया करिया कपड़ा पहनले बाड़ल हो। ये कहवे कि भैया जे में के हमार सियाई वही में के तोर के सिया है ना चला तो हमरा देख के ठीक लागेला कि तू लोग दोनों भाई कितना अच्छा से रह लगे। हाँ अच्छा ठीक बा चलो लो अंदर खाना खा लो। ए माई बाबू के एगो दोस्त हमार कहत रहल कि बाहर जाए के ले जाए के वही फिल्म डायरेक्शन एक्टिंग सब सिखावल जाता है। अब फिर वो हमार दोस्त बा ले जाए के कहत रहल का भेज दिए करा के। ना ये बाबू फिल्म लाइन में तो कबो मत भेजी है। ए बाबू मत जा बड़ा उ बाउर एथी हवे। हाँ उ अच्छा उ सब ना हटे देखेला ना सुनले नहीं खा कहत रहल दोस्तवा हमार जानली कि अगर अपना भैया के छोटका के भेज दे तरह पढ़ल लिखल बहुत ज़्यादा बावे वो देखी तो वो बहुत आगे बढ़ जाई। तो हम ये सोच के वही एकरा के बुला के लेके मोर पर ही काम करत रहल। ठीक बा अच्छा अच्छा एडिटिंग के काम करत रहल तो हम कहनी वही जाई तो कैमरा वैमरा चलावे के और लोकेशन वोकेशन केंगन एक्टिंग करे के बा केंगा डायरेक्टरी करे के बा केंगन लोग अथी लगावता ओकर फ्रेम व्रेम कैमरा के केंगन लगावता वो जाई तो सीखी तो हमनी के एगो नाम तो होई नु। नहीं रे हाँ बोला बहुत उनमें लोग पहला के हीरो बड़ा सीन मिलेला हीरो के बड़ा पैसा कमाए के अथी मिलेला। लड़का कहला सन हीरो नाम के ढेर लोग चिन्हेला तो हमरा के चिन्हे जाए दे एकर सपना बा कि हमार खूब नाम हो खूब पैसा कमाई और गरीब में हम बांटी। तो ये बाबू ओ जिया कोनो गड़बड़ सड़बड़ बात हो तो नानू होई। ना ना वही सब के अपने आदमी बा हमार खास जिगरी दोस्त है माई। अच्छा तो तहार का विचार? हमार विचार बा कि माई एकरा के कुछ बनाव ना दे और लेके जाओ बा घर में भैया ठीक कहता है जाए दे ठीक रहे। अच्छा ठीक पर ना मन बत जा लेकिन बाबू अच्छा से रही हाँ। होशियारी से रहल जाला। बाहर विदेश में देखबे करेला हाँ, एकदम का बाबू धोखाधड़ी कितना करेला सन। अच्छा तो का कइल जो बोलो जो घर से लिया कुछ और एकरा के दे अब ना मानी जइबे करी एकरा के दे अच्छे से जाओ। तो चलो लो बाबू चलो तैयारी करल जाओ। चल बाबू चल बढ़िया से जइहो बाबू ठीक बा। रास्ता घाट में गाड़ी घोड़ा में खेत में इतना जंगल हो गई बा माई ए माई हने आओ क्या बाबू बोलो? बाबू फोन उन कइले रहलो इतना दिन कइले ओकरा हो गई
अरे हो बाबू ओकरा गइले तो 6 महीना हो गइल, कहाँ फोन वोन करता ना, नंबर दे के गइल ना, केहू के नंबर से फोने करता। हमारा संस्था में जीव पड़ल बा। का भइल हमारा भाई के साथे, बहुत उम्मीद लेके हम ओकरा के भेजले बानी कि हमार भाई जाई तो बड़े आदमी बनी, अच्छा काम सीखी हैं। अरे संस्था में तो हमार जीव रहता है, कुछ बुझात नहीं के केंगन होई। पूछो ना रानी से, फोन उन कइले रहलो कहीं उनका मोबाइल पर कइले। अरे नइखे कइले रही त तू ना जानत, हम ना जानती, तू छुपा ली। ए भाई मांग ना पानी एक गिलास रानी से। ए बाबू तनिक पानी ले आवे एक गिलास। एकर फोन है बाबू, उठावा। हेलो अरे हे खोलो है आवाजवा सुनावा के। हेलो, अच्छा सुनील, हेलो सुनील बोलता रहो। हाँ का भइल बा बाबू? ए कहाँ बाड़ तू? बे ही ना हो सकेला, वैसन आदमी तो ना रहल। ना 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 हेलो माई से बतियाव, का भइल बाबू? बतियाओ ना, देखना उनसे बतियाओ तब। बाबू अरे खुश रहो। का भइल बाबू, काहे इतना परेशान बाड़ो? आई बाप फंसा देले बता रख ले जाके। हाँ? अरे बाबू के फंसा देले बा, तू कहाँ ले जाके? यही जमाना कनी तरह से कि तू मत भेजा, लेकिन तू मन में ना कइला हमर बात। कितने जरा के भूले तो उनके कुछ ना हाँ। कमी हुई। अब हम का करी? करबा का? ए बाबू सुना, तू जितना जल्दी होके कल आ जा घरे। कोनो काम हम नहीं सिखला के जरूरत, एक जरा यो घरे आई खेत में काम करियो, ठीक बा? भाई ए भाभी भाई रे बाबू आ गइलो। बाबू अम्मा कैसन बाड़ो? बाबू आई का हालत हो गई बाबू। बाबू तो बड़ा मजा जन तो मम्मी से रहो। अरे कहीं गइला के जरूरत नहीं के, अरे कहीं जब 50 बार माना गई कि मत जा लेकिन तू ना बोलाई। अरे तो बाबू देखो मुंह कितना घबरा गई। ओए कपड़ा देखो। मत रो बाबू, चुप हो जाइए, सब ठीक हो जाइए। देखो कितना दुबरा गइल बाटे, याद देखो। हमरो कहीं ना जाए हमरो। ए संतु क्या सुनील जा बिल बने, चलो जल्दी बाहर से। बाबू हमारा भी ले। आ गइल, चलो। बाबू हम ना जाने की तरह साथ ऐसा हुई। हम बेकार में भेजनी है तारा का तब 50 बार समझाइने मत भेजा। सबके संगत में बढ़ के रहो, बात ना मान। आई देख हम का हालत हो गइल हमरा बाबू है के रात रहलै जिया। मेरे बाबू तुम हमरा के छोड़ के कहीं मत जाओ। अब कहीं मत भेजिया, केहू के चढ़ा लबा कौला में मत या कबो। हम केहू के चढ़ाला में हम ना आए, हम ना जो। चलो हो गया, चलो घर चलो बहुत दो का। चलो नाश्ता पानी करो बाबू, चलो चुप हो जा, नहा धोआ। नमस्कार भैया, हम संतु भोजपुरिया चैनल के माध्यम से रोवा लोग के सेवा में ये कॉमेडी लेके आइल बनी कि अपना छोट भाई के हम बाहर भेजनी है और वो लड़का लेके गई और हमारा भाई के साथे धोखा दे दिलस, संग छोड़ दिलस। जैसे कि हमारा भाई के बहुत तकलीफ भइल, ओकरा यहाँ तक ले कि हमारा भाई के आवे तक ले किराया ना रहा, खाए के पैसा ना रहा। वो हालात में वो आदमी छोड़ के चल गई। ऐसा वालो ना करे लो, केहू के साथ में ले जाई लो तो ओकरा के ले जाई लो साथ में, तो ओकरा के साथ में
लेके घर ले आई लो, ओकरा गार्जियन के लगे, ओकरा के ओकर जे भी गार्जियन बा ओकरा लगे पहुँचाई लो। इहे जिम्मेवारी बा। आ ना तो ऐसे न ले जाई लो कि केहू के बुला के ले तनी बाहर प्रदेश में हे काम करे खातिर और वो लोग ले जाके ओकरा साथे धोखाधड़ी करतनी लो और बाद में दिक्कत हो जाता वो आदमी के। ऐसा मत करी लो केहू के साथे कि जरा तकलीफ पहुँचे। नमस्कार। अगर जो हमार वीडियो रोवा लोग लाइक और सब्सक्राइब ना कैले होखी तो सब्सक्राइब कर ले, कैसे कि हमारा वीडियो बहुत ज़्यादा चलता और लोग सब्सक्राइब नहीं करत। जैसे हाथ जोड़ के हमारा प्रार्थना बा वालों से कि हमारे वीडियो के सब्सक्राइब कर लो और कमेंट में लिखी लो जौन भी अगर गलती सही होके ओकरा के हमनी के सुधार करत हैं। जय हिंद, जय भारत।